अब बेरा हे प्रदेश भर के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के। त देखो दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। बीजेपी के छत्तीसगढ़ प्रभारी डी पुरंदेश्वरी पहुंचिस रायपुर। बीजेपी सांसद, विधायक के लेही बैठक। बीजेपी प्रदेश अध्यक्ष, संगठन महामंत्री संग बैठक म होही शामिल। कोरिया सोनहत के अंगवाही गांव म भालू के हमला ले तीन महिला समेत एक युवक के मौत, एक गंभीर। देर रात तक चलिस रेस्क्यू ऑपरेशन। भिलाई के पुलगांव इलाका के गांव भेड़सर के करीब ईंट भट्ठा म 1 बछर के मासूम खेमराज के पानी म डूबे से होइस मौत। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह राम मंदिर निर्माण लेके इकट्ठा करे जावत चंदा ऊपर उठाइस सवाल। मुख्यमंत्री ह राम मंदिर निर्माण बर इकट्ठा करे जावत चंदा के मांगिस हिसाब। बिलासपुर के सिविल लाइन इलाका म योगा सिखाए के आड़ म योग गुरु महिला ले करिस दुष्कर्म, आरोपी योग गुरु ऊपर जुर्म दर्ज। बलरामपुर के राजपुर इलाका म 16 बछर के नोनी के अपहरण कर दुष्कर्म, लगातार 13 दिन तक बदल बदल के आठ लोगन करिन दुष्कर्म। मामला म नाबालिग आठों आरोपी ल पुलिस करिस गिरफ्तार। छत्तीसगढ़ म किसान मन के भारत बंद के दिखही असर, मुख्यमंत्री कहिस किसान मन के भारत बंद हे जायज, कांग्रेस 8 दिसंबर के होवइया भारत बंद ला देही समर्थन। शासकीय अधिकारी कर्मचारी संघ अपन 14 सूत्रीय मांग ल लेके 11 दिसंबर के जम्मो प्रदेश भर म रैली निकाल के जिला मुख्यालय मन म देही धरना। मांग नइ माने जाए म 19 दिसंबर के राजधानी म करही महारैली। सौर ऊर्जा नीति म बदलाव, 1 किलोवाट ले अधिक क्षमता के रूफटॉप सोलर प्लांट म भी कनेक्टिविटी। छत्तीसगढ़ सरकार ह प्रदेश म सोलर ऊर्जा नीति म करे हे बड़का बदलाव। प्रदेश म सौर ऊर्जा नीति ले 1 किलोवाट या ओकर ले अधिक क्षमता के रूफटॉप सोलर पावर प्लांट म भी ग्रिड ले कनेक्टिविटी के सुविधा उपलब्ध करवाही। सरकार ह राज्य के सौर ऊर्जा नीति म बदलाव करे के बाद संशोधन नीति के राजपत्र म करे हे प्रकाशन। संत बाबा गुरु घासीदास जयंती के शहर म निकाले वाला शोभा यात्रा ए दारी करे गए स्थगित। पहली बार होही कि सतनामी समाज अपन 26 साल पुराना परंपरा ल तोड़ही। कोरोना संकट ल देखत स्वास्थ्य सुरक्षा के हिसाब से प्रशासन के आदेश ल ध्यान म रखत करे गइस निर्णय। बीजापुर म टावर ऊपर चढ़ के युवक ह कूद दिहिस नीचे। हाई टेंशन तार म फंस के होइस मौत, 12 घंटे ले लटके रहिस शव। बताए जात हे कि युवक मानसिक रूप ले रहिस विक्षिप्त। राज्य म अपराध के ग्राफ कम करे अउ आपराधिक मामला ल ऑनलाइन मॉनिटरिंग करे बर प्रदेश के 115 पुलिस चौकी ल हाईटेक बनाए के हे योजना। योजना म 1.25 करोड़ रुपए के करीब आही लागत। चौकी प्रभारी करा दर्ज एफआईआर ल ऑनलाइन कराए थाना जाए ले होही बचत। जांजगीर चांपा म छत्तीसगढ़ चैम्बर ऑफ कॉमर्स के प्रदेश उपाध्यक्ष जगदीश बंसल ऊपर प्राण घातक हमला के मामला सामने आए हे। मिले जानकारी के अनुसार जगदीश बंसल बाइक ले घर जात रहिस, तभे आरोपी मन डंडा ले हमला कर दिस। बताए जात हे कि आरोपी मन के पुराना रंजिश के चलत ओमन ए घटना ल दे हे अंजाम। घायल जगदीश बंसल ल सक्ती अस्पताल ले बिलासपुर रेफर करे गइस। सफाई बर ठेके म ठेका, तभ्भो कचरा। अब प्राइवेट इंजीनियर रखही नजर। शहर के सफाई सिस्टम म अब नगर निगम के बूता नइ रह गए हे। हर साल सफाई म प्लेसमेंट कर्मचारी म 42 करोड़ मेहनताना फूके के बाद भी सफाई व्यवस्था बदहाल हे। जोन कमिश्नर अउ वार्ड पार्षद के मिली भगत ले ठेकेदार निर्धारित संख्या ले कम सफाई कर्मचारी लगा के काम करात हे। एकर एवज म हर महीना एक निश्चित रकम भ्रष्टाचार के भेंट चढ़त हे। पाठ्य पुस्तक निगम द्वारा छपाई म करे गइस बड़का गड़बड़ी। शिकायत म होइस जांच म समिति ह कहिस के निगम के अधिकारी अउ प्रिंटर मन पाए गए हे दोषी। अब ए मामला म शिकायत करे कांग्रेसी नेता विनोद तिवारी ह जांच रिपोर्ट ल शिक्षा विभाग के प्रमुख सचिव आलोक शुक्ला ल सौंप के दोषी मन ऊपर तत्काल एफआईआर करे के मांग करे हे। छत्तीसगढ़ जोगी कांग्रेस के अध्यक्ष अमित जोगी के पत्नी ऋचा जोगी के जाति प्रमाण पत्र मामला म जिला स्तरीय छानबीन समिति के विधिक अधिकारिता ल चुनौती देहे वाला याचिका ऊपर सुनवाई अब जनवरी के पहला सप्ताह तक टल गए हे। राज्य ह बहस बर हाईकोर्ट ले समय मांगे रिहिसे, जेला हाईकोर्ट ह कर लिहिस हे स्वीकार। लंबा कोशिश के बाद नासूर बन चुके घाव के भी इलाज हे संभव। मेडिकल कॉलेज के बायोकेमिस्ट्री विभाग के डॉक्टर ह ए परेशानी से जूझत रहिस। 150 ले ज्यादा लोगन मन ल मिल चुके हे राहत। छत्तीसगढ़ के अलावा दूसर राज्य ले आए मरीज मन ल भी स्टेम सेल यूनिट म इलाज के बाद मिलत हे राहत। राजधानी के गुढ़ियारी म नाबालिग नोनी संग होए दुष्कर्म के तीसरा आरोपी उपेंद्र गुप्ता ल पुलिस अंबिकापुर ले करिस गिरफ्तार। आरोपी उपेंद्र गुप्ता घटना के दिन ले रहिस फरार। अखिल भारतीय विद्यार्थी परिषद सीपत इकाई के सदस्य मन संविधान निर्माता बाबा साहब डॉक्टर भीमराव अंबेडकर के पुण्यतिथि म श्रद्धा सुमन अर्पित करत हुए मनाइस सामाजिक समरसता दिवस। कहिस, बाबा साहब ह संघर्ष म झोंकिस अपन पूरा जीवन, देश ल आगे लाए म दलित मन के मसीहा डॉक्टर भीमराव अंबेडकर के हे महत्वपूर्ण योगदान। लुथरा शरीफ म उर्स के अंतिम दिन कुल शरीफ के फातिहा के संग देश के अखंडता, एकता अउ कोरोना ल खत्म करे बर मांगे गइस दुआ। लुथरा शरीफ म दरगाह इंतजामिया कमेटी ह सीपत प्रेस क्लब के कोरोना वॉरियर्स पत्रकार मन ल मोमेंटो अउ प्रशस्ति पत्र देके करिस सम्मानित। कहिस, कोविड-19 जइसे महामारी म लोगन मन ल जागरूक करे बर लोकतंत्र के चौथा स्तंभ के हे अहम भूमिका। सक्रिय पत्रकार मन के कार्य के होइस सराहना। ए मौका म भारतीय जनता पार्टी के वरिष्ठ नेता, पूर्व मंत्री अमर अग्रवाल, जांजगीर सांसद गुहाराम अजगले, दरगाह इंतजामिया कमेटी के चेयरमैन हाजी अकबर बख्शी रहिस मौजूद। पूर्व मंत्री अमर अग्रवाल अउ जांजगीर सांसद ह दरगाह म चादर चढ़ात हुए टेकिस माथा, प्रदेश के खुशहाली के करिस कामना। छत्तीसगढ़ विधानसभा के शीतकालीन सत्र ल लेके सत्ता पक्ष अउ विपक्ष के तैयारी शुरू हो गए हे। विधानसभा सत्र बर सवाल लगे के पहली दिन आठ, दूसर दिन 12 सवाल लगिस। ओकर बाद सवाल के संख्या बढ़त गइस। 5 दिसंबर तक विधायक मन कुल 961 सवाल लगाइस। सवाल लगे के क्रम अब समाप्त हो गए हे। कोरोना काल म योद्धा के जइसन काम करइया स्वास्थ्य कर्मी मन के लइका मन बर मेडिकल कॉलेज म पांच सीट के आरक्षण करे गए हे। केंद्रीय स्वास्थ्य मंत्रालय ह इंखर बर कॉलेज के निर्धारण भी कर दिए हे। नीट के परीक्षा समेत अन्य योग्यता रखे वाला विद्यार्थी मन बर आवेदन के प्रक्रिया डीएमई अउ डीएचएस द्वारा पूरा करही। मुख्यमंत्री भूपेश बघेल के निर्देश म प्रदेश के कोविड-19 के परीक्षण बर आरटीपीसीआर, रैपिड एंटीजन अउ ट्रूनाट टेस्ट के दर म करे गे हे कमी। राज्य के निजी अस्पताल अउ पैथोलॉजी केंद्र म नया दर करे गे हे तत्काल प्रभाव ले लागू। आज स्वास्थ्य विभाग कति ले ए संबंध म करे गइस आदेश जारी। छत्तीसगढ़ राज्य पावर कंपनी म बिजली बिल के बकाया बढ़त हे लगातार। सरकारी अउ निजी के साथ घरेलू उपभोक्ता मन ला मिला के बकाया पहुंच गे हे 1300 करोड़। कोरोना काल के कारण होए हे बकाया म इजाफा। करीब 9 लाख बकायादार अइसन हे जेकर बिजली बिल नइ पटे हे लंबा समय ले। एमन ला बिजली बिल हाफ योजना ले भी रखे गए हे वंचित। छत्तीसगढ़ के अमनजीत बर फरिश्ता बनिस सोनू सूद। 12 साल ले बिस्तर म सहत रहिस असहनीय दर्द। युवक अब अपन पैर ले चल सकही खुद। ट्वीट के जरिए मिले रहिस खबर, फ्री म कराही पूरा इलाज। अब ऑटो वाला के बेटा ला मिलही नवा जिंदगी। जगदलपुर म बिना नंबर प्लेट के सड़क म दौड़त दोपहिया वाहन म पुलिस करिस चालानी कार्रवाई। ट्रैफिक टीआई पुलिस कौशलेश देवांगन के नेतृत्व म यातायात नियम तोड़इया वाहन चालक के खिलाफ कार्रवाई होइस। 80 वाहन चलइया के कार्रवाई करत हुए 17,500 रुपया के जुर्माना वसूली करे गइस। छत्तीसगढ़ के बेमेतरा जिला के डाढ़ी थाना क्षेत्र म ग्राम बंधी म कथित रूप से दहेज के चलते एक विवाहिता के हत्या के मामला आहे सामने। मृतक के परिजन मन ससुराल वाले ऊपर दहेज बर प्रताड़ित करे अउ दहेज नइ मिले के कारण हत्या करे के लगाए हे आरोप। बेमेतरा जिला के नवागढ़ ब्लॉक के सेवा सहकारी समिति संबलपुर पहुंचिस कलेक्टर शिव आनंद तायल अउ नवागढ़ तहसीलदार रेणुका रात्रे, जिहां धान खरीदी केंद्र के करिस औचक निरीक्षण। साथ ही साथ कलेक्टर शिव आनंद तायल ह किसान मन सो उंकर समस्या ला घलोक पूछिस। सीतापुर के ग्राम पंचायत आरा नवापारा म एक नाबालिग लड़की ह फांसी के फंदा म झूल गे। परिवार वाला मन गांव के ही लड़का के ऊपर आरोप लगाइन कि कुछ दिन से लड़का ह लड़की ला जबरन उठा के ले जाए अउ परिवार वाला मन ला मारे पीटे के धमकी देत रहिस। यही कारण ले बदनामी के डर ले लड़की ह फांसी के फंदा म झूल गे। उहें परिवार वाला मन के रो रो के बुरा हाल हे। पुलिस मौका म पहुंच छानबीन कर लाश ला पंचनामा कर पोस्टमार्टम बर भेजिस अउ मामला के जांच म जुट गए हे। फसल कटाई के बाद पराली जलाए ले पर्यावरण ला भारी नुकसान पहुंचत हे, जेकर खातिर सरकार द्वारा किसान मन ला पराली नइ जलाए के बार-बार आग्रह करे जात हे। बावजूद एकर बरमकेला अंचल म खेत के पैरा जला के दूसर फसल लगाए बर तैयारी चलत हे, जेकर रोक लगाने वाला कोई नइ हे। मौका आगे हे घर बैठे टीवी अउ स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करा अउ छत्तीसगढ़ी जनउला पहेली म भाग लेके घर लावा टीवी अउ स्मार्टफोन। अभी लेवत हन एक ठन छोटकन ब्रेक, फेर आप मन देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।